कैंडल लगे दो तब ले लगा लगा शांति को बंद था टिके गोटे सेकंड में हैप्पी बर्थडे कहबो डाकला गोलू तो आगे फोन को हैप्पी बर्थडे टू यू गोलू बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे प्रिंस गुड बाबा दे आगे बाबा दे आगे पुत्री हो कैंडल काढी दे गुडुल आगे बाबा दे बाबा ता पटरी के हो ता खा आई बर्रा आगे दे सारा एमिति आपे बाटे के पाले पूरा जाननी आगे खाई दे बाबा दियो टिके बाबा दियो काटी दी ए समोसा टिके टिके तो नहीं खुआ ना ना तो नहीं हिसाब दे से मुझे काट दो टिके टिके काट दो ना अपने एकादर पात्र देना पूरा खाई चलिए बाटे कौन तब वाला ना खाई दो पत्थर कर दे जा बाबा दे भी आगा बाबा को दे ये जेजे मां को दे मामा को दे ताको दे ए बेटा देना कौन दे कौन और ताने मामा संग दे ना वो ये डोडो मो भाई ता पटरे तो दे दे तो टिके पड़ी आ टिके आवड़े से पटरे दे लो मुता पटरे टिके दे दो एले माउसी दे देखा तू टिके खा दे बरम खाई आंकर देखो गोलू यार ने बोल में ना पान काट पर पछे खाई ठंडा धर बड़ा होते मामा को देलु मामा पटरे टिके दे देइनु बढ़िया लागदी के ए गोलू जजमा देख से सब जति मारिबो देखिए हां एड़ा सेम तो काय एड़ा पीस कर काटु छ गोलू एपड़ आसलो गोलू मां खन देन जजमा तो पटरे ना आ देख ले मारी देले से कोन खा बस तू से पान काटले खाइबे बो पान ना खाइबे से खाइ हे ओ दे तम ओ गोटा जेंगी देले आ गोटा देइनो बेले ओ दे टिके ब्लॉग है वो अड्डे पे ना माने पूरा पूरा सर्वर पूरा है बो पान काढी आस जाओ खाइबो जा दे पान काढी हां ठंडा ये हबो ना टिके ना खाइबो जा ठंडा धर भी आपन कोइयो तू आगो खाइबो तू आगो सब करियो हे दो पान कर दो आगे तमे होला हाथ दे दे हाथ दे मोबाइल तंदूरी ना मंदिर ये तो जाने जाने एते ना तो भांगी दो
ଭାଙ୍ଗି ତାକୁ ଦେଇଦବ ଗୋଟେ ପ୍ଲେଟରେ ଦେବି ପ୍ଲେଟରେ ଦିଅ ଏଇଟା ବହିବ ମୋର ହଁ ଏମିତି ଯେମିତି ଭିତରେ କ'ଣ କି ସେଇଟା ବୋଧେ ଚଟଣିଟା ହେଇଥିବ ବୋଧେ ଏଇଟା 10 ମିନିଟ୍ ଖଣ୍ଡେ ଦେବି ବୁଣି ଯାଉଛି କେତେ କ'ଣ କିଏ କେତେ ମିନିଟ୍ ଯାହା ଖାଇନା ପାନ ଖାନା ଏଇଠି ଟିକେ ଖାଇ ନହେଲେ ଭାତରେ ମାଆ ଟିକେ ଖାଇକି ରଖିଦେବି ଗୋଟେ କାମ କଲେ ଇଏ କ'ଣ 9ଟା ହଁ ଯେ ଚିକେନ୍ ଖାଲି କାହିଁ ଦେବି ଭାତ ଟିକେ ଦେଇଦେବି ମାଆ ଖାଇଦେବ ନା ଆଉ ପୁଣି ଅଣ୍ଡା ପାଇଁ କରିବି ଆମ ଶାଶୁଙ୍କ ପାଇଁ ତ ସେ କଥା ଆଉ ଯେଉଁ ଆଗୁଆ ଆସିବ କ'ଣ ଟିକେ ଆଣି ସେଠି ଚିକେନ୍ ଫିକେନ୍ କ'ଣ ଏଇଠାରେ ବ୍ରେଡ଼ କଥା ହେଇଠି ଦେବି ପିଆଜ ପ୍ଲେଟ୍ରେ ଦେବି ନା ଏଇଠି ଦେବି ଗୋଟେ ପିସ୍ କରିଦେବି ଆମେ ଖାଇବୁ ଏଇଟା ଚୁଲି ଖାଇବୁ ସେ ଗୁଡୁଲେରେ ବି ଏତେ ଦେଇଦିଅ ହଁ ସେ ଗୋଟେ ପିସ୍ ଭାଙ୍ଗିକି ଦେବି ନା ଭାଙ୍ଗି ଦେବୁ ନା ପିଆଜ ଚଟଣି ଟିକେ ଗିନାରେ ଦେବି ଚଟଣି ସାଇଡ଼ରେ ଦେଉନୁ ସସ୍ ପାଇଁ ଲଙ୍କା ବି ପଡ଼ୁଛି ଚଟଣି ନା ସେ ଜାଗାଟା ବାକି ଦେଇ ନେଇକି ଆସିବି ନା